कराची बार जो चूंडू कराइण लाइ जनरल बॉडी पारां सीनियर वकीलन ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई आहे। जनरल बॉडी पारां सीनियर वकील जुल्फकार जलबाणी ऐं हक नवाज़ टालपुर ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई। कमेटी पारां कराची बार जो चूंडू 7 मार्च ते कराइण ते रज़ामंदी ज़ाहिर कई वई आहे। अवां खे आगाह कयूं पिया कराची बार जो चूंडू कराइण लाइ जनरल बॉडी पारां सीनियर वकीलन ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई आहे। जनरल बॉडी पारां सीनियर वकील जुल्फकार जलबाणी ऐं हक नवाज़ टालपुर ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई। कमेटी पारां कराची बार जो चूंडू 7 मार्च ते कराइण ते रज़ामंदी ज़ाहिर कई वई आहे। कराची बार जो चूंडू कराइण लाइ जनरल बॉडी पारां सीनियर वकीलन ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई आहे। जनरल बॉडी पारां सीनियर वकील जुल्फकार जलबाणी ऐं हक नवाज़ टालपुर ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई। कमेटी पारां कराची बार जो चूंडू 7 मार्च ते कराइण ते रज़ामंदी ज़ाहिर कई वई आहे। कराची बार जो चूंडू कराइण लाइ जनरल बॉडी पारां सीनियर वकीलन ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई आहे। जनरल बॉडी पारां सीनियर वकील जुल्फकार जलबाणी ऐं हक नवाज़ टालपुर ते ॿधल कमेटी क़ाइमु कई वई। तफ़सील मालूम कराची मां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर सिकंदर भुट्टो खां। जी सिकंदर, आगाह कजो। आज मरवी कराची बार जे जेके मेंबर हुआ उन्हनि पारां जनरल बॉडी जो इजलास कयो वियो आहे। कराची बार जे जनरल बॉडी में सिटी कोर्ट में कोठाई वई, जंहिंमें जेको आहे त वॾी तादाद में वकीलनि पारां शिरकत कई वई। वकील अॻवान आमिर नवाज़, वड़ाइच रहमान कुराई, बैरिस्टर सलाउद्दीन अहमद ऐं उनखां अलावा अजमल सोलंगी ऐं जान मोहम्मद नाइच, सिंध बार कौंसल जो मेंबर हफ़ीज़ लाशारी, अरशद शाह, रशीद राजड़ ऐं ॿिया जेके आहिनि त सीनियर वकील, जंहिंमें गुलाम रसूल सहो ऐं ॿिया वकील जेके आहिनि हक नवाज़ टालपुर ऐं ॿिया जेके आहिनि त उन्हनि शमूलियत कई। जनरल बॉडी में जेको आहे त मुश्तरका करारदादूं पास कयूं वियूं, जंहिंमें इहो चयो वियो त कराची बार जूं जेके चूंडूं आहिनि उहो पाकिस्तान बार कौंसल पारां जेके स्टे ऑर्डर जारी कयो वियो आहे उनखे रद्द कयो थो वञे। जॾहिं त इहो बि चयो वियो त जेको मुमताज़ तनोली वकील हो जंहिं पाकिस्तान बार कौंसल खे दरख़्वास्त ॾिनी हुई, उन बाबति हुन जनरल कौंसल जे इजलास में इहो चयो त आउं पंहिंजी दरख़्वास्त खां विड्रा थियां थो ऐं वापसि वठां थो, ऐं तंहिं करे जनरल बॉडी इहो फ़ैसिलो कयो त हाणे उन दरख़्वास्त वापसि वठी छॾी आहे। ऐं कराची बार जो कारवां जेके कराची बार जी अॻूणी बॉडी हुई, जंहिंमें 4 अहिड़ा उम्मीदवार आहिनि, जंहिंमें जेको आहे त आमिर नवाज़, रहमान कुराई समेत 4 उम्मीदवार जेके आहिनि त उन्हनि खे साॻी बॉडी में शामिल न कयो वञे। पुराणी बॉडी जेकी आहे त उहा बहाल करे ऐं उहा कारवां जेको आहे त संभाले ऐं 7 मार्च ते इलेक्शन कराइण जो ऐलान कयो वियो आहे कराची बार जो। जॾहिं त कराची बार जे जनरल बॉडी में 2 नाला जेके आहिनि त उहे चूंडिया विया आहिनि, जंहिंमें हक नवाज़ टालपुर ऐं बैरिस्टर जुल्फकार जलबाणी उन्हनि खे जेको आहे त इलेक्शन कराइण बाबति कारवां उन्हनि खे हलाइण जो हिदायतूं जारी कयूं वयूं आहिनि। ऐं जनरल बॉडी जे तरफ़ां इहो चयो वियो आहे त के बि रुकावटूं अचनि, कुझु बि थिए त शफ़ाफ़ जेके आहिनि त कराची बार जूं चूंडूं हक नवाज़ टालपुर ऐं जुल्फकार जलबाणी कराइण। जी महिरबानी वांजी सिकंदर, आगाह करण लाइ।